राम राम सा। देखो सा, आपां रे आज कस्टमर पधारिया है वीडियो देखन, आपरे गहणो बनायो है, पूरी ज्वेलरी बनाई है और केड़ी कांई ज्वेलरी बनी और आप रिव्यू लेवणो चाहूँ आप हूँ, तो आप की जियूं पधारिया? ओलवी गांव। अच्छा, आपने म्हारी दुकान रो शोरूम रो पतो कीकर लाग्यो सा? म्हारो बच्चो रे सा बेंगलुरु, उण कने वीडियो गियो आपरो। जी। जण बो मने कह्यो भाई उण कृष्णा टेलर्स जाओ। अच्छा। ज्वेलर्स। जी। तो आप वीडियो देखन पधारिया और आप वीडियो देखन अठे पधारिया जणो आपरो म्हारो शोरूम वगैरह केड़ो कांई लाग्यो, ज्वेलरी केड़ी कांई डिजाइन वगैरह सब पसंद आई? डिजाइन सब पसंद आ गई, ज्वेलरी अच्छो कहे जो बणियो, दूध काम तो बढ़िया। और गहणो आपरे पूरो HUID hallmark और पक्को बिल दियो साथ में? पक्को बिल। और गहणे माथे आपने आधी घड़े री छूट मिली? हाँ, नहीं, आधी घड़े री छूट मिली है। और गहणो आप जेड़ो म्हाने दी डिजाइन वगैरह मन पसंद रो एकदम जेड़ो जेड़ो बण्यो? हाँ, जेड़ो जेड़ो बण्यो, एकदम सही बण्यो। तो आप म्हारो दूसरा कस्टमर जका आपरो वीडियो देखे, वाने आप कांई कहणो चाहो? मैं वाने वा ईज कहणो चाहूँ कि भाई उठे जेड़ो आप ऑर्डर करो, एकदम सही माल आपने बणी और घड़ाई आधी लागी और 91.66% हूँ आपने माल बनाए बढ़िया ओके करेला। तो आपरे भी मनपसंद री ज्वेलरी बनावणी होय, आपने गहणो बनावणो होय शादी ब्याव रो, तो आप भी पधारो श्री कृष्णा ज्वेलर्स।